भारतवासी बंजारा भाई भेनो, सामळेवाळ श्यामार बंजारा समाजेर अनुयायी मंडळ, आज हमारे फारूक भाईरे स्टुडियोमा पुसदेमा हम प्रेमदास बापूर विचार प्रसार ये माध्यमेती आता जमे हुए छा। से भारतेर माई जेर अखंड 70 साल कार्य हुए, वो कार्य समाजे ताणी, घरे घरे ताणी पुचायरो काम सेवक नातेती हम ये स्टुडियोर माई छा। ये ठिकाण हमनेन सहकार्य करेवाळ जे से समाजेर जिव्हाळार हमारे आदरणीय दुलसिंगजी भिया चिचबर्डीवाळ, जे प्रेमदास महाराजेर भतीजो, जे 40 वर्षे प्रेमदास बापून सहकार्य करतानी सारी भारतभर कानाकोनार माई आवाजेर रामधुन चलायवाळ दयारामजी महाराज, आजी हमारे कोंडीराम महाराज काशी तांडा, हमारे अशोक भिया खेड़ीवाळ, हमारे बापूराव भिया लंकाबेर, हमारे रमेश भिया आणि वनोलीवाळ, हमारे रूपसिंगजी पवार, हमारे भारतीय माईर, महाराष्ट्र माईर जीवापाड हमारे प्रेमदासजी बापून आत्मीयताती, विश्वासेती जे बापूरे सहवासेर माई रेवाळ, वो हमार से आदरणीय मंडळी, बंजारा समाजेर आजेर येर माई बंजारा समाजेर अध्यक्ष, हमार महाराष्ट्रेर बंजारा समाजेर अध्यक्ष राजूदास महाराज इरथळ, आसारामजी भिया गारखेडा, हमारे मोहन भिया सिंदखेड, धनु महाराज तपोवन, गुलाब महाराज उकळी, वाघू महाराज उकळी, कोंडीराम महाराज आंबोडा, गुलाब महाराज वाटरू फाटा, पांडुरंग माऊली, भीमराव महाराज डावरगाव, मोहन महाराज रजिस्ट्रार, उत्तम महाराज नागलकोंडा, उत्तम महाराज राजलगुडा, शंकर महाराज नागलकोंडा, हमारे गुलाब महाराज भीमपुर, देवेंद्र भिया मंचपा, राजूदास, हाजूदास महाराज हमार बहिरपुरेर, अशोक हमार निजामाबादेर, प्रताप बहिरपुरेर, सखाराम महाराज मार गुरुभाई हमार बीड जिलार, सखाराम महाराज कौडगाव्याळ, मार मित्र, मार भाई, माऊली हमार सोनपेटेर, शिवाजी महाराज कोंडूळ, बळीराम महाराज मार गामेर स्नेही सरपंच आणि बाबुराव जाधव हमारे सोनपेटेर सभापती। इनेर आशीर्वाद मार पुठेलार लेतानी, मन जो ये स्टुडियोम बोलेर संधी मळी, वो म्हणजे म बोलेवाळो म्हणजे मन काही बोलेरो वतरासो अधिकार बी छेनी, पण जेर हम जेर सोबतेर माई, जेर संगतेर माई रे, एक विद्वान मनक्या बंजारा समाजेरो, जेन तुकडोजी महाराजेर, गाडगे महाराजेर, गुलाबाबा खेरडेकरेर, असे साधू संतेर सहवास मळे, ओर सोबतेर माई हमारो आयुष्य गो, उनेर विचारेन समाजे मुंडाक प्रसार माध्यमेती म आपणे समर पुचारो छूं। मार बोलेर माई शब्देमा चूक भूल वेजाय तो सामळेवाळे से बंजारा भाई कनती म क्षमा मांगू छूं आणि कार्यक्रम सुरुवात करू छूं। सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की। प्रेमदास महाराज की जय। वसंतरावजी नाईक की जय। दे द सतबुद्धि कार्य सफल कर द, ई जनता जरेन रे जाय हार द। दे द सतबुद्धि कार्य सफल कर, ई जनता जरेन रे जाय हार। दे द सतबुद्धि कार्य सफल कर, रे जनता जरेन रे जाय। दे द सतबुद्धि कार्य सफल कर। घणे दनेती मारे मनेमा। वा, वा, वा। पण खूब घणो खूब दनेमा। बोल भाई बोल। वटा एक एक कन झोळीमा भर। ई जनता जरेन। दे द सतबुद्धि कार्य सफल. मारे गुरुर मोठ महिमा. वा, वा, वा. लाग अंत ओर सीमा. बोल, बोल. काव्य करेरो छू मीठा मनेरो दर्द. वेद सद्बुद्धी कार्य सफल. जनता जनेन रे दया. कर्तव्येर गाथा बणच. वा, वा, वा. सोनो अग्नि माईती उजळच. वा भाई वा. जो शौर्य जाव वे जाव मरद. वेद सद्बुद्धी कार्य सफल कर. जनता जनेन रे गुरु प्रसाद थोडा थोडा. वा, वा, वा. भीमा केरो मन छूटेनी कोडा. हा, हा, हा. मोटो थोर मनेरो विचार पेरद. या रे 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 रे. जनता जनेन रे दया. इमा गुरु रे प्रेमदासजी बापू, पुणेरे चरणी प्रार्थना करू छू. देद सद्बुद्धी कार्य सफल करद. ई जनता जनेन चंद्र सूर्य छ जतानी आठवण रे. म्हणजे आज बोलरो छू, म गुरुर वर गौरव करन बोलरो छू, म प्रेमदासजी महाराजेर कार्य ओर बदलेर माई बोलरो छू. ये समाजेर माई हजारो कवि, हजारो गायक, हजारो बोलेवाळा आये, पण जेरे पैकी हमार गुरु रे प्रेमदास महाराजेर वो विचारणारी खरे कामेरो जय जयकार, गुरु तारे नामेरो जय जयकार. वा, वा, वा. खरे कामेरो जय जयकार, गुरु तारे. ए खरे कामेरो जय जयकार, गुरु तारे नामेरो. खरे कामेरो जय जयकार, गुरु तारे नामेरो जय जयकार. ए गड पौराण बापू सेवारो रे ठाणो, वनोलीरो हीरावत कीधो याणो जाणो, परकोटे रे गणेश देवेरो गीत गाणो, मनेरो उद्देश ई समाज वेणो साणो. लक लकन पाडो रे पुकार. खरे कामेरो जय जयकार, गुरु तारे नामेरो जय जयकार. आओ, हमारे बापूजीर कार्य शुरुआत ओरा गळेती हुई. वो काळेम थोडासेक गायवाळ याव, केनी केनी भाव अन कोई टाळो खाव. मुळेतीज खोड भारी विरोधेम जाव, सत चित चिते वाळो देवतान भाव. मान अपमान कीधो स्वीकार. ए खरे कामेरो जय जयकार. ए नजर भारी तेजस्वीन बोले माई पारा, बेसे सारू जागा छिप गोर बणजारा, ज्ञान ध्यान विचारेम बरसे जलधारा, सोवजन देखन गोरे प्रेमदासजी महाराजेर कार्यक्रमेन 4 वाजेती लोक जागा छे, पण अतरी पब्लिक र, अतरा समाज र, पण वो माई कोई जर उंगरो विये के जर निंद आवगी हेनो, तो दुरेती हमार प्रेमदास बापू केद कनेर मनक्यान, अरे ओन जरसे कचर नाक, ओन जरसे कचर नाक। म्हणजे अतरी दूरदृष्टी, ई निहाळन देखेवाळो, ई समाजेन केवाळो, जेर म वर्णन करू छू। बामणा महाराजेर मंदिरेन पुन्हा आयो राज। परस्यू फुल सिंग दोई झांझ थाळी वाज। आला पुत्र, ए आला सिंगेर सुपुत्रेन स्टेज भारी साज। आकाश पाताळ एक स्वर सारगेम गाज। आई परशुरामेर अरे रामेरो जय। स्वतंत्रेरी चाल काढो स्वयं भजन गोवी, ताळा तोडी केरी छेनी प्रेम सोब कवी, नम्रतार वंदनीय बोल अनुभवी, अंधारो हटायो जसो सूर्य नाम रवी। 75 म रेडियो स्टार। अरे कामेरो जय। हजारो लोक दुनियार माई जन्मे। आज जनसंख्या वाढगी छ, आज लोकसंख्या वाढगी छ। पण इन हमारा प्रेमदास महाराजेर भजनेम एक शब्द र, प्रेमदासेरो भविष्य काळ, मनक्या मांग मनक्या कोनी मळ। असो एक समाजेर हीरा, स्वातंत्र्य चाल काढो स्वयं भजनेर ओवी। जे जुने काळेर माई बम देतानी नंगारा वजावते ते, ओर माई जो आजेर जो चाल चालरी छ, ई प्रेमदास महाराजेर कार्य। स्वातंत्र्य चाल काढो भजनेर ओवी, ताडा तोड केरी किदो कोनी प्रेम सोब कवी, नम्रतार वंदनीय बोल अनुभवी, अंधारो हटाय सारू सूर्य चावछ, वो हमारा अज्ञान हटाय सारू सूर्य म्हणजे हमारा प्रेमदासजी बाबा। ए चातुर बुद्धिरो योग, ए बुद्धिरो चातुर वेन योग से घडायो, गाडी भरी भारतेम कीर्ति बढायो, पाया पक्को करन ऊंचो कळस चढायो, आखरीरो शोध बोध भविष्य जोडायो। चरणेम भीमा नादा। गुणगौरव करतानी प्रेमदासजी बापूर बोलरो छू। आज हमारे समाजेर माई हम देखाचा, तुकाराम महाराज देखाचा, ज्ञानेश्वर महाराज देखाचा। उनेर एक एक शब्देन एक शब्द जर कधी चुको, तो लोक वात करच की बा अवगत चुको। आज 30 ते 35 हजार भजन लखेवाळो, स्वयं चाली बोलेवाळो, आज आवडा मोटो महान संत हमारा माई जन्मेर बाद हम ओर कोई भजन चलारे कोनी, ओर कोई काव्य चलारे कोनी। भजन हम प्रेमदास बापूर बोलाचा। आणि शेवटेन भोळोदास, वेंडोदास, या हम ओर नामेर उल्लेख कराचा। का की हमार माई, हमार बदल, हमार संते बदल, हमार विचार जने बदल, हमार स्वाभिमान छेनी, स्वाभिमान। दीनो इसारा रे, पनोलीरो हीरा। आकाशवाणीती पेलो वाजो नगारा। अरे वा, वा। फुलसिंग परशुराम, कीदे सेवारो काम, केगे गाता जाए बंजारानी रे। वा भाई, वा भाई। ए, दीनो इसारा रे। हमारे आलासिंग बापूर घर पालत्या कुळेर माई जन्मेन आयवाळो मनक्या। जेर शिक्षण चौथा वर्गेरो रे। ओर बुद्धीर ओर क्षमता, विचारेर क्षमता केवढी मोठ रे। जना आकाशवाणी भजन केंद्रेन गाय, जना ओर उल्लेख दिने गाथा जाय बंजारा। म्हणजे जते ताणी चांदस उगे छ वते ताणी बंजारा, तू ये वातेन जिवंत रकाडेस। गातो जाय। दिनो इसारा रेवानो लीनो हिरा। अरे वा, वा। 1952 ती सेवामा हजर, ज्ञानेरो झरा बुद्धिमा पाझर। हमार न्या बुद्धिर माई ज्ञानेर झरा छेनी। हमार बुद्धि माई केरी तरी तोडताड करेर झरा छ, केरी तरी शब्द चोरेर झरा छ, केरी तरी खोड काढेर झरा छ। पण जेर बुद्धि माई ज्ञानेर पाझर, जेर बुद्धिर माई ज्ञानेर झरा र, ओटी पोटी सतगुण, चलायो रामधुन, चारी क्षेत्रेरी केगो खून, चारी क्षेत्रेर माई जागृत को, अन निसारो देगो। हजारू अभंगेर करगो लिखान। छेनी घरो उलो वरो बेसेरो ठिकाण। प्रेमदास महाराज भजन कत लगो, तपस्यारा मानस कोनी, इंद्रायणीरे काठ जान कोनी, पंढरपुरेम कोनी। ए चालतू बोलतू लगो, विश्वास भरोसो पको। विचार धनेम कोनी चुकोनी रे। हजारू भजनेर किदो लिखान हाव, हजारू भजनेर करगो लिखान। पण छेनी दुलसिंग भिया, केती छेनी कधी ठरो हुयो बेसेरो ठिकाण। मातन बेसन लकेवाळो छु, म आराम करन लकेवाळो छु, माणूस टाण मानन बेठे लकेवाळो छु कोनी। एक ठिकाण मन बापू के दिन तो, ई गाडी मार घर छ, ई मार आयुष्य, मार जो घर छ, ई घर मार गाडी छ, मारो कती काई छेनी। मार आयुष्येर कमाई, ई मार लकी हुई डायरी छ। हाई उल्लेख प्रेमदास बापूर मुंडी माईती होतो, चालतू बोलतू लको, विश्वास भरोसो पको। पण जो हाने शिकायर, जो समाजेन ज्ञान ध्यान वेटेर, ओर माई अजिबात कधी चूक कोनी किदो। वेनी वर्णन मन वडोली वाळेरो। एगो भविष्य बदलते काळेरो। वा, वा। जेन आद्य कवी केच। बंजारा समाजेर भूषण, बंजारा भूषण, बंजारा समाज रत्न। जेरे शब्दे माईती जेन पुरोगामी विचार करच। केनी हंगामी प्रतिगामी विचार करच। हमार प्रेमदास महाराज अंधश्रद्धा माईती भार काढे सारू आयुष्य संदळेर नाही जो चंदळ झिजावच, दुसरेर कपाळे शोभा लावच, चंदळ पुरो झिजा जावच। जो हमार प्रेमदास महाराजेरो आयुष्य इसे अंधश्रद्धा माईती समाज काढे सारू हो। जेन भगत आणि भक्त फरक छ। भक्त म्हणजे पुरोगामी विचार ठरच। भगत म्हणजे ओर बुलेक म कर सकू नाही। पण जो आज हम स्टुडिओ माई गारेछा, हम जो बोलरेछा, हम कर्तव्य दक्ष मनक्यार विचारेर दर्शन करारेछा। खरो सत्कार वेगो करणीरो गुरु मावलीरो रे मारो राम। खरो सत्कार वेगो करणीरो गुरु मावलीरो रे मारो राम। खरो सत्कार वेगो रे करणीरो गुरु मावलीरो रे मारो राम। खरो सत्कार वेगो रे करणीरो गुरु मावलीरो रे मारो राम। भारतेम ठरो आद्य कवी। रस भरो एक एक ओवी। यज्ञ वेगो पावलो पावलीरो वेगो सत्कार वो करणीरो। राजनीती धर्मनीती दोई। संसार परमार्थ लेगायो सोई। वट वृक्ष वेगो रे सावलीरो। खरो सत्कार वेगो रे करणीरो। शब्दे शब्दे भरगो जनहित। सेवा चाकरी कीदो सदोनीत। भूमिपुत्र गाम वडोलीरो। खरो सत्कार वेगो रे करणीरो। शब्दे सारी भारतेम जाळ फैलायो। घरे घरेम धन झलायो। तेज नेत निराळो भावलीरो। खरो सत्कार वेगो रे करणीरो। प्रतिष्ठाने छनी मोठ यास। धैर्यवान शिष्य राजू दास। भीमा कवी प्रेमेरे चरण। ई राजघराणे माईती कोनी, मोठे एखादी देशमुख देसाई घरे मारे कोनी, एक साधारण बंजारे। म जना प्रेमदासजी बापूर जीवन गौरव भजन लखो तो, वोर माई म थोडसेक बापूजीर माहिती दे मेलो तो, जेर घराणेम काई व्यवस्था हेती, जेर प्रॉपर्टी काई हेती, जेर श्रीमंती काई हेती। एक शून्य घराणे माईती भारत भर जेर सत्कार वो, जेरो खरो सत्कार वेगो करणीरो गुरु मावलीरो रे मारो राम। प्रतिष्ठानेर शेवटेर मोठ आस। हमार प्रेमदास महाराज धन माया जमाय कोनी। कती मोठे मोठे मठ बांधेर कती धोरण बांधो कोनी। म ये भारतेर माई दी लोकून आजी हजारो विये, पण दी लोक मार माहितीर छ। एक जे म्हणजे भारतेर राष्ट्रपती वेतो तो डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम। राष्ट्रपती वेर बादेर माई बी ओरकन कोईच प्रवातेर प्रॉपर्टी छेनी। बंजारा समाजेरो 70 साल नंगारा जातानी समाजेन इशारा दियावळो अखिल भारतीय बंजारा कवी, ओरे कन कोई प्रॉपर्टी छेनी। ज्याला संत म्हणतात। ओन संत कच की संते कन जिसके पौ में जिसके पाँव में जूता नहीं, जिसका बैंक में कोई खाता नहीं, जो किसी का लूट को खाता नहीं, उसे संत कहता। वो संतेर यादीर माई हमार प्रेमदास महाराजेर जीवन जावच। सहकार्य करेवाळ हमारे, हम रात काशी तांडेर हमारे कोडरा महाराजेर घर बेटे ते, जना हम विचार किदे, भी आजेर काळेर माई ई छ, वो काळेर माई ऊ र, पण ई खरो धोर जर हिये, तो हमारे प्रेमदासजी बापूर भाई परसराम महाराज, इनेर खरे धोरण, म्हणजे प्रेमदास महाराजेर खरे धोरण, खरे धोरण र, पण हेटेती झील बोलणो, हेटेती भजनेन वेगळी दिशा देणो, इसे कार्य जर किदे भी है, तो हमारे अजरामर भे भाई, जे रामर नाम छ, हमारे सीट पाडेवाळ फुलसिंग भिया आणि परसराम महाराज। का की प्रेमदास महाराज ई भजनेर काम करतो, तो म आज भजन बोलरो छू, पण भजनेन कूं कला देर छ, ये हमार मंडळ बोलरे छ, हमार दयाराम महाराज बोलरे छ, हमार दुलसिंग भिया बोलरे छ। जे वेळे प्रेमदास महाराजेर शेवटेर श्वास चलेगो, वो दन म खूब रोरो तो। आणि आज बी बापूर नाम लेतो ना मन रोवणी आवच। पण एकमेव दिलासा देवाळो हमारे दुलसिंग भिया र मार बाजूती बेटे जको। आणि मन फोनेर माई क, भीमराव तू काळजी कर मत। तोन वनवलीर माई, तोन मार गामेन, म बलायन खंबीर छू। या क्षेत्रेर आमान जिव्हाळार साथ देवाळ, ए लोक आजेर काळेर माई मार सोबतेर माई मन सहकार्य कररे छ। मारे लार म्हणजे जो फुलसिंग परसराम हमारे बापूर काळेर माई उन्हें सहकार्य किदे, जो तन मन धनेती हमनेन ये विचार लोक उतानी प्रसार व्हायचे ये धोरणेती बोलरे छ। आणि वो वात म खर केरो छू। खरो सत्कार वेगो करणीरो खरो सत्कार वेगो रे करणीरो। प्रेमेरो वेगो बोल बाला ओ, भारते मना तो गुचेला। प्रेमेरो वेगो बोल बाला ओ, भारते मना तो गुचेला। गुरु प्रेमेरो थे बोल बाला ओ, भारते मना तो गुचेला। प्रेमेरो वेगो बोल बाला ओ, हमार बापूजी के, एकच दोरा गुंतूनी सारा, एकच मागे पुढे, त्याचा लांब पदर कोणीकडे। एके काना कोपरार माई, खेडे गामेर माई रेवाळ हमार प्रेमदास महाराजेर वंशेर लोक। आज हमार दयाराम महाराज, सेवाय हमारे आत्माराम भिया, हमारे गोकुळ भिया, से हमार गायवाळी मंडळी, तमार हमार नातो एक प्रेमदास महाराजेर। जतन कीदो स्वाभिमान। भाई भाईरो मोठो सन्मान। ओ भळण वेगे, नामधारी वेगे। एकेमेकेले ताणी नसलो। भारते मना तो प्रेमेरो वेगो बोल। तेजस्वीच बापुरी प्रतिमा। मन के जायनी ओर सीमा। प्रांतो प्रांती फरे, बदनामीती डरे। मानेरो खांदे बसेला। जतन किदे स्वाभिमान, भाई भाईरो मोटो सन्मान। भळण रेगे, इशारो देगे। जेर वय वर्ष 87 वर्ष वेत्ते, जना अभंगेर माई कच, जन्म घेणे लागे वासनेचे पोटी। हमार प्रेमदास बापूर वासना शेवटेन कते वेत्ती। यवतमाळ दवाखाने माईती खबर कशेर विचारो तो, मन लकरो जको भजनेर डायरी कत छ, डायरी। वो श्वास जायेरे टाइमेन हमारे प्रेमदास महाराजेर आयुष्येर क्रिया प्रक्रिया डायरी ताणी वेती, म शेवटेर लखरो जो डायरी कतो छ। तेजस्वी छ प्रेमेर प्रतिमा। चालेर म्हणा अंगांग चाल आणि होटो फरन देख चालोनी सर सर, 87-85 वर्षेर मनक्या। हमनेन क चालोनी सर सर। हम जर कोई हळ्यास वात कीदे त काई केरे ते भीमा तम। म्हणजे शरीरेर जो शरीरेर रचना वेती, शरीर के बांधिलकी हेती, जीवनेर माई जो शीलपणो वेतो, तेजस्वी रे प्रेमेर प्रतिमा, मनक्या जायनी ओर सीमा, प्रांतो प्रांते फरे, पण बदनामीती डरे, कलंक लगातानी आये कोनी। गुण गौरव किदे भायारो, साधु संत देवरायारो, शुभ संदेश दिनो, कधी कोनी शिनो, म्हणजे कधी हारो कोनी। आणि आज हमार महाराज लोकून बकळ बकळ खायेन चावच, आचो आचो खायेन चावच, सोयेन गादी पलंग चावच। जना रामायणेर कथा केवळ सांभळी होत, 60 वर्षे, 60,000, 1 लाख रुपया लेतानी राम कथा केन आवच, बेटी हुई जनतान रवाडच। पण रवाडेवाळो जो मनक्या छ, ओन 1 लाख रुपयारो आसन बनावं लागच, ओन बेसेन, जना वनवासेर कथा कच। हमारा प्रेमदासी महाराज बोरग्या पर उभरेवाळो, पोतारे रदीप उभरेवाळो। गोर गरीबेर घर जर बापू बाटी खान जाणो आजको तो शिळी बाटी विये तोरी खायेवाळो। ई संतेरो खरो जीवन। मारे म नेत्रेती ई अभ्यास करन केरो छू। गुरु प्रेमेर सीख, गुरु प्रेमेर देरो छू सीख। सेवा वसंतार पाईक वेगो, उद्धारे सारू जडीबुटी देगो। सेवा वसंतेर पाईक वेगो। उद्धारेरी जडीबुटी देगो। अमरुले छे ठेवा, गोरू खावो मेवा। संजीवनी परा दिनो पेला। रे, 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 बोल। 1980 रे माई जना फुलसिंग बापू परशुराम बोलते, 1980 माई हमारे दयानंद जी महाराज शुरुआती प्रेमदास जी बापू लार बोले। मन वाटे पेलो कार्यक्रम नवहाती ये गामेन र आणि परशुराम बापू किंवा फुलसिंग बापू कोईतरी आजारी, म्हणजे थोडा थोडा काही त्रास शारीरिक वेतो, पण वो हजर वेते। वो टाइमेन 1980 रे काळेर माई हमार 15, 16, 17 वर्षेर वय ही हमार दयाराम महाराजेरो। वो टाइमेन सावत सोबत जामेल ते। आणि वत हमार वायाळ पांगरीर बाबा भी हारे। तो प्रेमदासजी बापू के, ए बाबा, बाबाराव तम वरेशी आतानी बेजाव, जर न जमो तो म तमेन बोलालू छू, आज दयारामेन बोलावा। म्हणजे वो काळेती, 1980 सालेती, बाप बेटारी जोडी चलाये प्रेमेरी गाडी, बाप बेटारी जोडी चलाये प्रेमेरी गाडी। बाप बेटारी जोडी चलाये प्रेमेरी गाडी, बाप बेटारी जोडी चलाये प्रेमेरी गाडी, बाप बेटारी जोडी चलाये प्रेमेरी गाडी। अखिल भारतीय मंडळेर शोभा फडकाये निशाण। आळस भगाये, बाजी लगाये, मळाये रे सन्मान। बाप बेटारी जोडी चलाये प्रेमेरी गाडी, बाप बेटारी जोडी चलाये प्रेमेरी गाडी, बाप बेटारी जोडी चलाये प्रेमेरी गाडी। जेन अखिल भारतीय कच, जेन समाजेर भूषण कच, जेन भारतेरो आद्य कवि कच, अखिल भारतीय मंडळेर शोभा फडकागे निशाण। हमार परसराम बापूर उंची बारकी रे, उंची कम रे, शरीर बांधा काही कोटी मोठो रे, पण आळस भगाये, बाजी लगाये, मळा दिने सन्मान। बाप बेटारी जोडी चलाये प्रेमेरी गाडी, बाप बेटारी जोडी चलाये प्रेमेरी गाडी, बाप बेटारी जोडी चलाये प्रेमेरी। नजारा टकमक जनता देख। बाप बेटारी जोड़ी चलाए प्रेमेरी गाड़ी, बाप बेटारी जोड़ी चलाए प्रेमेरी गाड़ी, बाप बेटारी जोड़ी चलाए प्रेमेरी गाड़ी। वो आज पद्धत छे। वसे तारतम्येती जेन अखिल भारतीय प्रेमदास महाराज, अखिल भारतीय नगारा वजायवाळो, अखिल भारतीय झांज वजायवाळो, अखिल भारतीय थाळी वजायवाळो, जीवेर परवा कोनी किदे, खरोच उनेर आयुष्येर माई जीवनेर पाणी पाणी किदे, आणि भारतेर माई नाम चलाय। आज जर कोई कॅसेट सांभळे, वो आवाज सांभळे, तो वो आवाज पुन्हा फेर ये दुनियार माई फेर दुसरे लोकेरी कोनी। झील बोले माई कुतराव छेनी, चढाये रामधुन नशा। अरे वा! संत जनेरे ध्यान मनेर माई वजी सांभळेर आशा। बाप बेटारी जोड़ी रे चलाए प्रेमेरी गाड़ी, बाप बेटारी जोड़ी चलाए प्रेमेरी गाड़ी, बाप बेटारी जोड़ी चलाए प्रेमेरी गाड़ी। झील बोलेर माई छेनी कुतराई, चढाये रामधुनेर नशा, केनी दारूर नशा, केनी गांजार नशा, जो हमार बाप बेटा परसराम जी महाराज, हमारे दयाराम जी महाराज, जनता जनेर माई, झील बोलेर माई कुतराई छेनी, चढाये रामधुनेर नशा, जनता जनेरे ध्याने मनाई वजी सांभळेर आशा रे। अर्जुन जना रथेप स्वार हेतो, पण कृष्ण रथेरो स्वारथी वेतो तो। अर्जुन लारथी कृष्ण रथ सारथी, रथेर मजबूत चाक। पाच पांडवेरो जय वेन, सेज पुचाय ते आख। बाप बेटारी जोड़ी चलाए प्रेमेरी गाड़ी, बाप बेटारी जोड़ी चलाए प्रेमेरी गाड़ी, बाप बेटारी जोड़ी चलाए प्रेमेरी गाड़ी। आओ, एक तारतम्येर शब्द केरो तुम्ही समजेन चाहे, विचार करेन चाहे, ये वाते। अर्जुन लारथी, अर्जुन रथ स्वारी, रथेम बेसेवाळो वेतो, पण अंग रथ स्वारथी कृष्ण वेतो। जो हमार प्रेमदास बापूर मंडळेर आणि प्रेमदास बापूर विचारेर हानू पाची पांडवेर रथेर नाई जोड वेतो। पावर शक्ती नशे नशे माई, ध्वनी स्वरे माई जोश। भीमा कवि केरो, ए फेर समाजेम आयनी रे वसो रोष। बाप बेटारी जोड़ी चलाए प्रेमेरी गाड़ी, बाप बेटारी जोड़ी चलाए प्रेमेरी गाड़ी, बाप बेटारी जोड़ी चलाए प्रेमेरी गाड़ी। हमार नाम काई कच? दुलसिंग भैया, हमार नाम काई कच? लोक भजन बोला, ह, भ, प। जो म तो कूचू बा, केणू ना असे शब्द, पण म तो कूचू। म्हणजे आज हलकट भजन्या केन हरकत छेनी हमने। ह, भ, प म्हणजे हलकट भजन्या। अरे भैया, भजन म्हणजे भजन होता है। दुनियार माई भजन बोलेवाळ खूप छ, पण साधू संतेर लायकीन जपेवाळ घणे कमी लोक छ। हमार प्रेमदास बापू जो हेतो, जतानी असो दुनियार माई धिंगाणो कोनी हेतो हमारा बंजारा समाजेम। संत महात्मा कच, संत डिगे, शूर डिगे, सती डिगे, म्हणजे संत, सती आणि शूर हे डागील जर वेगे, कलंकित वेगे तो दुनियार खूबी है। आज हमने जेन हरिभक्त कच, आज हमार बंजारा समाजेर माई हेट उच्च बोलेवाळ लोक छ, हमार समाजेर माई नेता छ, पुढारी छ, पिसावाळ लोक छ, वो ये कोई वाते लक्ष करेनी। ये काई बोलरे छ, आज काई मुकाबला, कोई कोई लटा मोजरे लटा, एकमेकेन पुचरे शरीरे प अतरा लटा छ, ऊ कच वतरा छेनी। अरे भिया, घरेम कतरा लोक जको हमेन मालम छेनी, लूण छ क मरचा छ जको हमेन मालम छेनी, लोक लटा मोजरे छ, कोई कोई हाडका मोजरे छ। काई लोक संशोधन करन चांदा प चले गे छ। आणि हमार समाज आज ये दशाम छ, ये पर कोई बोलेवाळो मनक्या छेनी। ये वातेर खेद वाटच। मेरे देश में, ये देश में बहुत गाने वाले हैं, बहुत कहने वाले हैं, लेकिन प्रेमदास बापू सारखा और उनके मंडल जैसा कोई भी नहीं, कोई भी नहीं। मेरे देश में कवि की खदान है रे, गुरु प्रेम जी बंजारों की। ध्यान है रे। वाह, वाह, वाह। मेरे देश में कवि की खदान है रे, मेरे प्रेम की बंजारों की शान है रे। मेरे देश में कवि की खदान है रे, गुरु प्रेम की बंजारों की शान है रे। मेरे देश में कवि की खदान है रे, गुरु प्रेम की बंजारों की शान है रे। ऋषि मुनि योगी साधु संत अलग अलग रहे धर्म पंथ। वाह भाई वाह। रविदास, रवि कबीर तू, आज साधु संतों का सन्मान है रे, गुरु प्रेम बंजारों की शान है रे। मेरे देश में कवि की खदान है रे, गुरु प्रेम बंजारों की शान है रे। ऋषि मुनि योगी साधु संत, अलग अलग रहे धर्म पंथ। रवि कबीर तुका का सन्मान है रे, गुरु प्रेम बंजारों की शान है रे। मेरे देश में कवि की खदान है रे, गुरु प्रेम बंजारों की शान है रे। ऋषि मुनि है, साधु है, संत है, लेकिन अलग अलग धर्म पंथ भी है। इतर धर्मों में कबीर, रविदास, तुकाराम महाराज, उनका सम्मान है। हमारे में सम्मान नहीं है, हमारे बंजारों में सम्मान नहीं है। सावता नाम ज्ञानदेव जनाई, संप्रदाय की रीत बनाई। उनके हित चिंतक बड़े गुण वान है रे, गुरु प्रेम बंजारों की शान है रे। मेरे देश में कवि की खदान है रे, गुरु प्रेम बंजारों की शान है रे। सावता नामा ज्ञानदेव जनाई, संप्रदाय की चीत उन्हें बनाई, संप्रदाय की रीत उन्हें बनाई। हित चिंतन बड़े गुणवान है उनमें। तुकाराम का गाते तो बोलते तुका म्हणे, नामदेव महाराज का गाते तो बोलते नामा म्हणे, नाथ महाराज का गाते तो बोलते एका जनार्दनी बोलते। हमारे भाई प्रेमदास महाराज का गाते तो येंडोदास कहते, येंडोदास। येंडोदास कितना अच्छा लिखता है। म्हणजे हमेन सवय लागी। मेहनतेती हमने मेहनत करेर छेनी, आए तो मळा। तुकडो दिया वर गाडगे बाबा, मानवता की बढ़ाई है शोभा। चारित्र से बड़े शीलवान है रे, गुरु प्रेम बंजारों की शान है रे। देश में कवि की खदान है रे, गुरु प्रेम बंजारों की शान है रे। बड़ा योग बंजारों को मिला। क्या कहूँ मैं प्रेम जी की लीला। तेज मूर्ति का कार्य महान है रे, गुरु प्रेम बंजारों की शान है रे। मेरे देश में कवि की खदान है रे, गुरु प्रेम बंजारों की शान है रे। अंधश्रद्धार बदलेर माई प्रेमदास महाराज कतरीक वात को। सारी आयुष्यर माई को, पण अंधश्रद्धावाळो एक मारसाम एक लेखत आयो तो। शिक्षकाच्या लेखणीतून दुःखद सत्य, म्हणजे शिक्षक एक लख मेलतो, शाळार भीत पडगी केलागो, समाळे कोनी। पडीन मंदिर सोनेर बंदागे। विद्यार्थी सारू पालक मेळावा बलाये ते पालक मेळा आये कोनी, चेंगरा चेंगरी माई लोक मरगे। काई काई हमार मठ मंदिर बांधेवाळ लोक कछ, तम आता धोकन चले जाओ, तमने काई कमी पडी नी। तम आता धोकन चले जाओ, तमने आत काई कमी पडी नी। जेन कमी पडेनी, जेन जो लोकुन कच वात भोगेती कमी पडेनी, ऊ मनक्या लोकुन मांगच, लोकुन मांगच आणि ऊ श्रीमंत जावच। शिक्षकाच्या हाती लेकरी कुण दुखत सते। शिक्षक मास्तर तो मास्तर बिचारा गरीबच मास्तरच राहिला आणि अंधश्रद्धेवाला पैसे कमवून मोठा श्रीमंत झाला। ई आंधी सीख देवाळो के प्रबोधनकार छेनी। प्रेमदास महाराज प्रबोधनकार। बिछड़े समाज में आया वो संत। आओ, आओ, आओ। विचारधारा का न लगे अंत। आहा। लिखने वाला कवि ये ना। गुरु पेमा बंजारो की जाना है। देश में गुरु की जाना है, गुरु पेमा बंजारो की जाना है। ये मेरे देश में संतों की खजाना है रे, गुरु पेमा बंजारो की जाना है। मेरे देश में कवि की खजाना है रे, गुरु पेमा बंजारो की जाना है। आओ, जिन्हें विश्वास दिलाया था, जिन्हें भारत में एक खुशहाली का नारा लगाया था, वो नारा आज नहीं रहा। उनके विचारधारा आगे चलाने के लिए हम समर्थ रहे। हमारे साथ में प्रेमदास महाराज के अनुयायी सब शिष्यगण, हमें उनका आशीर्वाद मिले, उस भावना से मैं एक क्षण क्षण में, पल पल में मेरा गुरु जी का ध्यान करता हूँ। मैं मार गुरु प्रेमदास महाराजेरो क्षणे क्षणेर माई मन आठवण आवच आणि ओनेर विचार चलाय सारू से आपण समर्थ रियो। अस म तमेन प्रार्थना करू छू सामळेवाळे शिष्य मंडळेन की भाई हो, ई प्रेमदास महाराजेरो कार्य महान छ। ई लहान छेनी, घणो महान कार्य छ। जेन साधु संतेर उपमा देतु आवच, वो साधु संतेर माई हमार गुरु प्रेमदास महाराज, उनेरो जीवन जावच, जीवन जावच। संतेर वाणी, साधु संतेर विचार, ये गुरु प्रेमदास महाराजेरे सारी आयुष्येर माई जो घडो, जो विचार दिने, वो संतेर विचार, संतेर विचार रे। वो संतेर विचार, संतेर विचार। देव भगवान तो हमें कहीं नहीं मिला, भगवान तो हमें कहीं नहीं मिला। भगवान से हमें न्याय मिलता था, जर भगवान से हमें न्याय मिलता था तो ये कोर्ट कचेरी न्यायालय तो नहीं होते। जर हमें सरस्वती से विद्या मिलती थी तो ये पढ़ने के विद्यालय तो नहीं होते। जर हमें जंतर मंत्रों से, चोटी वाले के जंतर मंत्र से काम चलता था तो कार्यालय तो नहीं होते। ये मेरे भाई, ये सभी जो है, ये हमारे वाचा में, रहन सहन में है, हमारे कर्म धर्म में है। ये वाणी मा सत, जीवन मा पत, वत वसरो देवदत्त। ये वाणी मा सत रे, जीवन मा पत, वत वसरो देवदत्त। ये वाणी मा सत रे, वाणी मा सत रे, जीवन मा पत, वत वसरो देवदत्त। फांसी लिदे, फांसी लिदे, छोड़ायेवाळो कोई छेनी। मंदिरेम जायो, ए तीर्थेम नायो, चारी धामेम कुण केन पायो। वाह, वाह, वाह। रंगे ढंगेती गायो, रूप बदलायो, सत कोनी भायो। आहा। झूठे करमेरी गत रे। ए झूले माता, उठावा दारो देवा दाता। पाणी मसत। झूले माता, उठावा दारो देवा दाता। एक बापू भजन गाय। शील शक्तीन करो जतन वेगो वेगो हरिरो भजन। शील शक्ती जतन करो। शीलपणेती आचे गणेती, मनक्या वत देव गणेती। वाह, वाह, वाह। ये राम धुनेती, मुक्त धुनेती, साधन साधत मनक्या बणेती। आहा। ओ बुद्धि रोकत जे रे। झूले माता, उठावा दारो देवा दाता। ए वाणी मा पदरे। झूले माता, उठावा दारो देवा दाता। शीलपणेती आचे सणेती, शीलपणेती आचो सणेती, मनक्यारो देव हसे गणेती, ए राम धुनेती, मुक्त रुनेती, साधन साधत मनक्या बणेती। गुरु प्रेमेरो सीख, वाटे दो ठीक, मरण जीवतो रे सारू धीक। हमार माई समळ पाळते ते छीक दिने कतो। खोटे कामे सारू छीक, दयारी भीक, खाओ मत ईक। कधी केरो गुरुनाथ जे रे। जीवने बापा रे, उठावा सारो देवा दाता। वाणी मसत जे रे। जीवने बापा रे, उठावा सारो देवा दाता। हो, मग एवढी वाडी किमी न जाता। मार जाती विश्वास, मार जत श्रद्धा छ, जेर आशीर्वादेती थोडा थोडा लोक मन परिचित वेगे जो प्रेमदास महाराजेर आशीर्वादेती वेच। मारे घरेर श्रीमंतीती, मारे आवाजेती, मारे स्वरूपेती कोनी। हम शहर माई झिरो बजेटेर लोक छा। पण ये महाराष्ट्रेमा चारी वडी जो थोडाफार लोक ओळखते भी है, उपकार हमारे गुरु प्रेमदास बापूरो छ। प्रेमदास बापूरो उपकार छ, प्रेमदास बापूरो। उपकार छ। शेवटेन प्रेमदास बापूर जे गारो जो प्रेमदास बापूर गारो छु। सुरुवात किदो छु मार गुरु कंती जय करन। शेवटेर मार गुरु कंती जय करन म थांबरो छु। जय करू गुरु मावलीरो वनोली वाळेरो। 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 जेरे चितेम समाजेरो हित, पुरोगामी विचारे रचित। देख कवी वेगो रे बंजारा। जेन पिसा आदला धन संपत्ती कमायेर आशा कोनी रे। जेरे चित्तेर माई समाजेर हित वेतो, जेन पुरोगामी विचारेर जीत वेती, ओर म गुण वर्णन करो छु। दया प्रेम संतेर लक्षण। शीलवान रे सारू, चारी प्रेर करगो रक्षण। बोल भाई बोल। हमने ना धडा शिकागो प्रेम प्रीति। संन्यासी कोनी रे, संसारी रे। आवडा मोठो परिवार छ हमारे प्रेमदासजी बापूरो। पण जो संन्यासी रच नी, संन्यासी काई संन्यास तो लार कोई छेनी परिवारेम, पण बापूर भजनेम कडवार। संन्यासीर देखलो तमक चाट, पिसा बांधन लंगोटीम गारत केलाव गाठ। संन्यासी मनक्या। ये दुनियान काई न देवाळ मनक्या। पिसा सारू एक ओरडा मान मारतानी कमातानी चलेगे। हमार संसारी गुरुवर प्रेमदास महाराज। संसार परमार्थ सांगड बांधन। सत्य शक्तीन करगो वंदन। ओरो कार्य थोर। अभी यहाँ बैठे हुए सब दर्शकों को मैं प्रणाम करता हूँ। हमारे भाई कोंडेराम जी महाराज, हमारे भाई रमेश जी, हमारे बापूराव भाई, हमारे गानेवाल, हमारे दयाराम जी महाराज, हमारे दुल सिंह जी भैया, सबको मैं एक बात कहता हूँ शेवट में। ओर मूर्ति ध्यान देखलो।